पंजाब म ईडी के छापा ऊपर कांग्रेस करिस हमला। मुख्यमंत्री बघेल पाकिस्तान से भाजपा के करिस तुलना। सीएम कहिस, पाकिस्तान म अंपायर समेत 13 खिलाड़ी खेलथे क्रिकेट। इहां बीजेपी के साथ सेंट्रल एजेंसी लड़थे चुनाव। बिलासपुर म घटत हे कोरोना संक्रमित के संख्या। पाछू 4 दिन से लगातार मिलत हे 300 से कम कोरोना पॉजिटिव। 24 घंटा म 267 केस, लेकिन हाईकोर्ट अउ अस्पताल म संक्रमण नइ होवत हे कम। बस्तर म लगातार बाढ़त जात हे कोरोना पॉजिटिव मरीज के आंकड़ा। पड़ोसी राज्य से ओमिक्रॉन पहुंच सकत हे बस्तर। से रोज सैकड़ों यात्री बस ले करथे आवाजाही, लेकिन कोनो के नइ होवत हे जांच। विधानसभा द्वारा पारित सिगरेट अउ अन्य तंबाकू उत्पादन अधिनियम 2003 संशोधन बिल म राज्यपाल करिस हस्ताक्षर। अब हस्ताक्षर बर भेजे जाही राष्ट्रपति भवन। राष्ट्रपति के हस्ताक्षर के बाद बार म हुक्का गुड़गुड़ाना हो जाही बंद। रायगढ़ के केवड़ाबाड़ी के आघू अजंता मोबाइल शॉप म लगिस भीषण आगी। लाखों के मोबाइल अउ सामान जल के होइस राख। आगजनी से आसपास के लोगन म दहशत। पेंड्रा मरवाही वन मंडल कार्यालय म वन विभाग के लापरवाही से घटिस एक बड़का घटना। काष्ठागार प्रांगण म बाउंड्री वॉल के निर्माण कार्य के दौरान लापरवाही पूर्वक खोदे गए 4 फीट के गड्ढा म डूबे ले मासूम लइका के गइस जान। बिलासपुर तिफरा के यदुनंदन नगर म महिला मित्र के फोन नइ उठाए ले नाराज युवक अपन घर बुला के बेल्ट अउ जूता से महिला के करिस पिटाई। पुलिस जुर्म दर्ज कर मामला के करत हे जांच। बिलासपुर जिला प्रशासन शादी समारोह बर गाइडलाइन करिस जारी। आदेशानुसार अब सिरिफ सूचना दे के कर सकही शादी समारोह। लिखित अनुमति के नइ होवय जरूरत, संबंधित थाना म देना होही सूचना। बिलासपुर के मोपका धान खरीदी केंद्र म बुधवार संझा लगिस भीषण आगी। आनन फानन म दमकल के टीम पहुंच आगी म पाइस काबू। 1987 बैच के छत्तीसगढ़ कैडर के आईएफएस अफसर उमा देवी के केंद्र सरकार म वन, पर्यावरण अउ जलवायु परिवर्तन विभाग म एडिशनल सेक्रेटरी के पद म होइस प्रतिनियुक्ति। उमा देवी वर्तमान म छत्तीसगढ़ व्यापम के हे अध्यक्ष। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम होइस कोरोना पॉजिटिव। रायपुर के मेडिसाइन अस्पताल म होइस भर्ती। रिपोर्ट पॉजिटिव आए के बाद पीसीसी चीफ संपर्क म आए लोगन से कोरोना जांच कराए के करिस अपील। रायपुर अभनपुर थाना क्षेत्र म शमशान घाट से लोहा के एंगल होइस चोरी। रोजगार सहायक अभनपुर थाना म करिस शिकायत। मनरेगा के तहत ग्राम पंचायत केंद्री के मुक्ति धाम म पौधा के सुरक्षा बर लगाए लोहा के 40 नग एंगल ल काट के चोरी कर ले गइस कोनो अज्ञात व्यक्ति। जांच म जुटिस पुलिस। दुर्ग कलेक्टर बुधवार के एक साथ 90 पटवारी के करिस ट्रांसफर। अचानक थोक के भाव पटवारी के हल्का बदले से पूरा राजस्व विभाग म मचिस हड़कंप। जारी आदेश के मुताबिक पाटन म 34, दुर्ग म 27 अउ धमधा अनुविभाग म 29 पटवारी के बदलिस हल्का। दंतेवाड़ा म नक्सली के साथ जवान के एक अउ जबरदस्त मुठभेड़ म जवान मन ल मिलिस बड़का कामयाबी। चिकपाल अउ मारजुम के जंगल म घंटों चले मुठभेड़ म मारे गइस 5 लाख के इनामी नक्सली। दंतेवाड़ा एसपी सिद्धार्थ तिवारी करिस पुष्टि। मुख्यमंत्री भूपेश बघेल अमर शहीद गैंद सिंह के शहादत दिवस म करिस नमन। बघेल कहिस, बस्तर के अबूझमाड़ म क्रांति के मशाल जलइया वीर सपूत शहीद गैंद सिंह ल छत्तीसगढ़ समेत पूरा देश करथे नमन। ओखर बलिदान युगों तक करे जाही याद। मुख्यमंत्री भूपेश बघेल वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए दुर्ग जिला के अधिवक्ता संघ के शपथ ग्रहण समारोह म होइस शामिल। सीएम बघेल अधिवक्ता संघ के सब्बो नवनिर्वाचित पदाधिकारी मन ल दिहिस बधाई अउ शुभकामना। बिलासपुर म कोरोना के तीसरा लहर म लइका मन म संक्रमण के बाढ़िस खतरा। बुधवार के एके दिन म 22 लइकन मिलिस पॉजिटिव। विशेषज्ञ के अनुसार अस्पताल अवइया 25% लइकन म लक्षण, लेकिन पेरेंट्स के टेस्ट नइ कराए म आंकड़ा हे कम। कांकेर म दुष्कर्म के आरोपी वन विभाग के डिप्टी रेंजर गणेश राम साहू ल पुलिस करिस गिरफ्तार। 3 महीना से कुरूद म अपन पैतृक गांव म छुपे रहिस डिप्टी रेंजर। डिप्टी रेंजर ऊपर ओकर ही कर्मचारी के पत्नी से दुष्कर्म करे के हे आरोप। ये घटना के बाद सवाल के घेरा म आइस वन विभाग। जशपुर जिला के पत्थलगांव मनोरा थाना क्षेत्र म एक नाबालिग लइका ह अपन पिता के करिस हत्या। मां ल घर से निकाले जाय म लइका ह अपन दू दोस्त संग मिल के सिलेंडर से पिता के सिर म वार कर उतारिस मौत के घाट। पुलिस ह तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। भाजपा विधायक शिवरतन शर्मा के बेटा के शादी के रिसेप्शन बर बलौदाबाजार भाटापारा के बारनवापार के पर्यटक ग्राम म लगवाए गइस टेंट। 21 अउ 22 जनवरी के होवइया रिसेप्शन के तैयारी के फोटो लीक होए म कोविड प्रोटोकॉल के हवाला दे के हटाए गइस टेंट। रायपुर रेलवे स्टेशन म डीआरआई अउ आरपीएफ के टीम अंतर्राज्यीय सोना तस्करी के करिस बड़का खुलासा। 1.5 करोड़ रुपया ले ज्यादा के सोना जब्त कर एक आरोपी ल करिस गिरफ्तार। शातिर तस्कर सोना के बिस्कुट अउ ईंटा ल कमर म बांध के तस्करी ल देवत रहिस अंजाम। पेंड्रा जिला म कोदवाही धान खरीदी केंद्र कना धान से भरे ट्रैक्टर अउ स्कूटी म होइस जोरदार टक्कर। टक्कर अतका जोरदार रहिस के स्कूटी सवार युवक के मौका म ही होइस मौत। मिले जानकारी के मुताबिक, धान से भरे ट्रैक्टर धान बेचे बर जावत रहिस मंडी। ये दौरान अनियंत्रित होके ट्रैक्टर से जा टकराइस तेज रफ्तार स्कूटी। बिलासपुर के जयराम नगर कना भनेसर गांव म चुनावी शराब पी के एक युवक के होइस मौत। युवक ल इलाज बर सिम्स म कराए गे रहिस भर्ती, जिहां होइस ओखर मौत। मिले जानकारी के अनुसार, त्रिस्तरीय पंचायत चुनाव म बांटे गे रहिस शराब, जेला पी के एक युवक के होइस मौत, त दूसरा युवक हे गंभीर, जेखर चलत हे इलाज। मनरेगा के अंतर्गत शिकायत के स्वतंत्र अउ निष्पक्ष जांच अउ सुनवाई बर नियुक्त लोकपाल के मानदेय म प्रति सिटिंग 1250 रुपया के करे गइस बढ़ोतरी। अब ओमन ल हर सिटिंग बर 2250 रुपया के मिलही मानदेय। भाटापारा म एक अजीबोगरीब मामला आइस आघू। बाइक चोर कना एडिशनल सेशन जज के सील अउ अपर सत्र न्यायाधीश के सील के दुरुपयोग करे हुए कई दस्तावेज होइस बरामद। चोर कना ले कई कंपनी के मोबाइल सिम, बहुत सारा ताला के चाबी भी होइस बरामद। मामला के जांच में जुटिस पुलिस।